गोड़ लागतनी हम है बेबी बुआ। गोड़ लागतानी हम है किरण फुआ। अब बुआ फुआ के तो परिचय रहो के बहुत दिन से बा, लेकिन हमनी के फुआ बुआ हटेला नहीं कि हमनी के तो गीत लेके अबे करे दर्शक लोग नहीं हो चाहिए तो हमनी के चाहे सन ना हमनी से भाई लगाव बना रहो दर्शक लोग के ना फुआ। हाँ, गीत सुनत रहो दर्शक लोग। हाँ आ अपन कमेंट सुझाव सब भेजत रहो लो हमनी के यही के फेर में रानी सन दर्शक लोग हमनी के कमेंट शेयर करो लो आप भेजो लो ना। तो चलो हमनी के एगो झूमर तनी फेर सुनावल जावे एगो। हाँ तो चलो सुना दिया दर्शक लोग के झूमल जावा झूमावल जाओ चलो। टिकवा गढ़ा दो हो जल्दी से, टिकवा गढ़ा दो हो जल्दी से, मन मोरा खौलेला हो गरमी से, मन मोरा खौलेला हो गरमी से, सारी बदन राजा पछला धोती से, सारी बदन राजा पछला धोती से, दिन हवा लागेला चार खिड़की से, दिन हवा लागेला चार खिड़की, दिन हवा लागेला चार खिड़की से, दिन हवा लागेला चार खिड़की से, रात हवा लागे सैया के जुलूफी से, रात हवा लागे सैया के जुलूफी से, हरवा गढ़ा दो हो जल्दी से, हरवा गढ़ा दो हो जल्दी से, मन मोरा खौलेला हो गरमी से, मन मोरा खौलेला हो गरमी से, सारी बदन राजा पछला धोती से, सारी बदन राजा पछला धोती से, दिन हवा लागेला चार खिड़की से, दिन हवा लागेला चार खिड़की, दिन हवा लागेला चार खिड़की से, दिन हवा लागेला चार खिड़की से, रात हवा लागे सैया के जुलूफी से, रात हवा लागे सैया के जुलूफी से, कंगना गढ़ा दो हो जल्दी से, कंगना गढ़ा दो हो जल्दी से, मन मोरा खौलेला हो गरमी से, मन मोरा खौलेला हो गरमी से, सारे बदन राजा पछला धोती से, सारी बदन राजा पछला धोती से, दिन हवा लागेला चार खिड़की से, दिन हवा लागेला चार खिड़की, दिन हवा लागेला चार खिड़की से, रात हवा लागे सैया के जुलूफी से, रात हवा लागे सैया के जुलूफी से, रात हवा लागे सैया के जुलूफी से। तब रउआ लोगन के ई गर्मी के गीत कैसन लागल हो? गर्मी से तो सब लोग बेचैन होला। तब रउआ लोगन के कैसन हमनी के झूमर लागल हो? अपन सुझाव भेजम लोग। नमस्कार।